هي سڀ نه هنج، ڪنهن ڪنهن ماڻهوء منجهه، اچي بوء بهار جي. جنرل سلامي پيش ڪرين گي. پريڊ! جنرل سلامي دين گي. جنرل سلام! سلام! ڦٽ! محترم جناب additional I G P Sindh training Muzaffar Ali Shaikh صاحب ني پريڊ اور پرنسپل ڪي همراھ پريڊ ڪي معائني ڪي ليي تشريف لي جا رهي هين. ماڻهو سڀ نه سهڻا، پکي سڀ نه هنج. ڪنهن ڪنهن ماڻهوء منجهه، اچي بوء بهار. تو بنتا هي مسلمان. زماني خطوطي قومي پرچم ڪو سلامي ديتي هوئي گذر رهي هين. چوٿين درجي ڪمان انسپيڪٽر هيڊ ڪانسٽيبل محمد ڪاشف ڪر رهي هين. پانچين درجي ڪمان انسپيڪٽر ڪر رهي هين. ڪمان انسپيڪٽر هيڊ. پريڊ ڪا معائنه ختم هوا، نگاهه بلند، سخن دل نواز، جان پرسوز، يهي رخت سفر مير ڪاروان ڪي ليي، هماري مهمان خص. اپ پريڊ ڪمانڊر مهمان خاص سي پريڊ ڪي بقايا ڪارروائي جاري. فلڪ ڪي سانول ستارون سي سنا هي سنڌ پوليس هر قدم پي آگي هي ايڪ سي نهين هزارون سي سنا هي. پريڊ اپني فارميشن چينج ڪرتي هوئي اين يو ڪي شڪل ۾ آ گئي هي. مين. اور خواتين ڪو دل ڪي گهرائيون سي مبارڪباد پيش ڪرتا هون اور اس ڪي ساٿ ساٿ اساتذه اور اسٽاف ڪو ڀي اس شاندار پريڊ ڪي انعقاد پر مبارڪباد ديتا هون. يه سب آپ ڪي شب و روز ڪي انٿڪ محنت ڪا نتيجه هي. مجهي يه جان ڪر انتهائي خوشي هي ڪه اس ڪاليج ۾ دور حاضر ڪي ضروريات اور جديد پوليسنگ ڪي اهميت ڪو مد نظر رکتي هوئي طلبا ڪو مناسب تربيت the گئي هي. آپ بخوبي جانتي هين ڪه پوليس ڪي ملازمت ايڪ مقدس پيشه هي بلڪه ايڪ عبادت هي. مجهي اميد هي آپ اپني فرائض منصبي يهان سي فارغ هوڪر جب اپني اپني يونٽس ۾ جائين گي نهايت ايمانداري سي ادا ڪرين گي جو يوني فارم آپ ني يه زيب تن ڪي هي آپ اس ڪي تقدس ڪو ڀي ڪڀي پامال نهين هوني دين گي اور اپني طرز عمل سي عوام ڪي دلون ۾ اپنا اعتماد اور عزت پيدا ڪرني ۾ ڪوئي ڪسر نه ڇوڙين گي. آپ ڪا بلند اخلاق اور آپ ڪا بهتر رويه هي محڪمي ڪي نيڪ نامي ڪا باعث بني گا. اس اداري ۾ يو اين او ڊي سي ڪي تعاون سي اي لرننگ ليب ڪام ڪر رهي هي جس مين مختلف قسم ڪي ڪورسز ڪرائي جا رهي هين. سر اگر اس اداري ڪي مختصر تاريخ پي بات ڪرين تو يه اداره سن 1943 مين منگهو پير ڪراچي مين قائم هوا اس ڪي بعد 1946 مين ڪجھ وجوهات ڪي بنا پر شهدادپور شفٽ ڪيا گيا. L R P C, Liza Laraib, daughter of Gulzar Ali Bhatti. Number 3، L R P C. Rubab, daughter of Muhammad Ramzan. RPC Mohammad Asim, son of Naseer Ahmed, district Hasan Mahmood कर रहे हैं। ये दस्ता भी लेडी रिक्रूट पर मुश्तमिल है, जो कि आज अपनी ट्रेनिंग मुकम्मल करने के बाद पास आउट हो रही हैं। पांचवा दस्ता शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो। चाल कर रहे हैं। परचम की क़यादत हेड कांस्टेबल अहमद अली सियाल कर रहे हैं। दस्ते में instructor head constable Mohammad Shahbaz Mughal. Head constable Waqar Asif और हेड कांस्टेबल नफीस अहमद कर रहे हैं। मेहमान खसूसी को सलामी देते हुए चबूतरे के सामने से गुजर रहे हैं। ये दस्ता रिक्रूट स्कूल कोर्स के जवानों पर मुश्तमिल है। दूसरा दस्ता मोहतरमा फातिमा जिन्ना है। जो कि मेहमान खसूसी को सलामी देती हुई चबूतरे के सामने से गुजर रही हैं। पहुंचना जाग पे था दुश्वार से दुश्वार कर, सबसे पहले वहाँ ये पहुँचे, देख लो कमर बांध कर। पुलिस की जानिब से लाठी सेक्शन को मैदान में लाया गया। किया जा रहा है पुलिस ने। पुलिस सेक्शन पर पुलिस ने धक्का चल रही है। पुलिस के जवानों ने लाठीचार्ज शुरू किया। लाठीचार्ज शुरू की और यहाँ पे मजमे को किसी हद तक पीछे धकेल दिया गया है और अब ये हेड कांस्टेबल वकार आसिफ और हेड कांस्टेबल नफीस अहमद कर रहे हैं। मेहमान खसूसी को सलामी देते हुए चबूतरे के सामने से गुजर रहे हैं। ये दस्ता रिक्रूट स्कूल कोर्स के जवानों पर मुश्तमिल है। दूसरा दस्ता मोहतरमा फातिमा जिन्ना। ये दस्ता भी लेडी रिक्रूट पर मुश्तमिल है, जो कि आज अपनी ट्रेनिंग मुकम्मल करने के बाद मेहमान खसूसी को सलामी देती हुई चबूतरे के सामने से गुजर रही है। तीसरा दस्ता शहबाज। इसकी क़यादत head constable Nisar Ahmed, head constable Jidal Ali और हेड कांस्टेबल वाजिद अली कर रहे हैं। ये दस्ता भी रिक्रूट स्कूल कोर्स के जवानों पर मुश्तमिल है। कर रहे हैं। ये दस्ता भी लेडी रिक्रूट पर मुश्तमिल है, जो कि आज अपनी ट्रेनिंग मुकम्मल करने के बाद पास आउट हो रहे हैं। पांचवा दस्ता शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मुश्तमिल है। जो कि मेहमान खसूसी को सलामी देती हुई चबूतरे के सामने से गुजर रही है। जिसकी क़यादत जनसेक्टर हेड कांस्टेबल चौधरी मोहम्मद अजीम कर शेर पवन कुमार को आप अगवा करके कच्चे इलाके में लेकर आ रहे हैं। वहाँ से एक और डाकू निकला, वो भी पुलिस की गोली का निशाना बन चुका है। लेडीज कमांडो बड़ी तेजी के साथ आगे बढ़ रही हैं, किरानी रोडिंग का इस्तेमाल करते हुए। वहाँ से एक और डाकू निकला। पुलिस के दरकार ना हुआ। थाने से पुलिस की कवरिंग पार्टी पीछे पहुंच चुकी है। इसमें भी पुलिस की लेडीज कमांडोज हैं। पाबंद किया गया है कि आपने फायर नहीं करना है, क्योंकि अगले मोर्चों पर पुलिस की lady rocket launcher, hand grenade का इस्तेमाल हो रहा है। कवरिंग पार्टी बड़ी तेजी के साथ अगले मोर्चों पर पहुंच रही है। एक व्हिसल दिखाई गई है। दोनों जानिब से शदीद फायर। जंहिंमें प्रिंसिपल साहिबा जो मेन किरदारु ऐं हुनजे स्टाफ जो मेन किरदारु आहे, जो बहितरीन तरबियत सां गॾो गॾु उन्हनि खे बहितरीन अख़लाक़ियात जी बि तरबियत ॾिनी आहे ऐं उन्हनि खे उन्हनि जे जेको मक़सदु आहे पुलिस जे अंदरि भर्ती जो, उन्हनि जे बि बारे में आगाही ॾिनी वई आहे। त जॾहिं वापसि हू तरबियत हासिल करे वेंदा, अमली तौर ते हिकिड़ा पुलिस जा जवान साबित थींदा ऐं जंहिं मक़सद लाइ उहे भर्ती कया विया आहिनि, त जराइम जो ख़ात्मो ऐं उन सां गॾो गॾु अमन अमान जी बहाली, त उन मक़सद खे साम्हूं रखे पंहिंजी अनथक कोशिश महिनत सां इनशा असां पुरी ईंदा आहियूं, त इहे असांखे नताइज बि ॾींदा। जेके मसइला आहिनि, असांजे इल्म में आहिनि ऐं फ़र्द ऐं इंस्पेक्टर जनरल पुलिस खे इहे सभु मसइला पेश कया वेंदा ऐं उन्हनि जे मसाइल जो हल कढियो वेंदो जल्द। अच्छा, शहदादपुर जे पुलिस ट्रेनिंग कॉलेज में कचनि मुलाज़िमनि जो 8-10 सालनि खां इशू आहे, वीचारा कमु बि कनि था पिया, उन जे लाइ को क़दम? जो लेट डाउन प्रोसीजर आहे ऐं रूल्स आहिनि, उन जे मुताबिक़ ई असां क़दम खणंदासीं ऐं जेकॾहिं कानून में, क़ाइदे कानून में, रूल्स में गुंजाइश हूंदी, त इनशा उन्हनि खे पको बि कयो वेंदो। के लिए, क्योंकि पुलिस हर जगह पर पहुंचती है, लेकिन अगर ग्राउंड रियलिटी पर बात करें तो पुलिस को बहुत सारे मसाइल हैं। इस पर आप क्या करेंगे आगे चल के इसके हवाले से? सर, पुलिस की जो जॉब है ना, इस वक्त सबसे ज़्यादा रिस्की जॉब है मुआशरे के अंदर। आप देखें, और भी फोर्सेस हैं, मगर फ्रंट लाइन फोर्स जो है, पुलिस है। तो जो सोसाइटी के अंदर, अपने हमारे मुआशरे के अंदर हमारे ही भाई हैं, जो एक क्रिमिनल की सूरत में मुआशरे के लिए नासूर बन चुके हैं ना, वो न सिर्फ हमारे मुआशरे के अंदर बुराइयों को, गुनाहों को, जराइम को जो है फैला रहे हैं और साथ साथ हमारे मुआशरे की अखलाकियात को भी जो है वो पलूट कर रहे हैं। तो अब हमें उनसे नबर्द आज़मा होना है। तो हमारा ये एक पूरा मिशन है और एक हमारा समझ लें कि फुल टाइम जॉब है। तो हम इंशाअल्लाह जो भी हमारी सलाहियतें हैं, उसको बरूए कार ला कर और बेहतरीन से बेहतरीन कारकर्दगी का हम जो नमूना देंगे और इन जराइम के ख़ात्मे तक हम अनथक मेहनत के साथ बेश अपना करते रहेंगे, कोशिश जारी रखेंगे। असां ट्रेनिंग सिखी आहे, तक़रीबन असांखे 7 महीना थी विया आहिनि हिते ऐं अॼु असांजी पासिंग आउट आहे, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। अच्छा, हाणे छा तव्हां फील्ड पंहिंजी में वञी कहिड़े कहिड़े क़िस्म जो कमु कंदो, अवाम जी ख़िदमत कीअं कंदो? असां पहिरियां त वञी, मां चवंदी आहियां त ह्यूमन राइट्स ते कमु कंदासीं ऐं जेके मुल्क में जराइम वग़ैरह थी रहिया आहिनि, उन्हनि खे कंट्रोल करण जी कोशिशि कंदासीं। सिखी आहे, माशाल्लाह तमामु सुठी हिते असांखे मिली आहे। असांखे जीअं त पहिरियां वर्दी पाइण बि कोन ईंदी, हाणे माशाल्लाह ॾिसो था, वर्दी बि हिते पाइण अची वई आहे ऐं असां जाम कुझु हिते सिखियो आहे, परेड। फील्ड में वञी हाणे तव्हां कहिड़े क़िस्म जी अवाम जी ख़िदमत कंदो? असां पंहिंजे अवाम जी फील्ड में वञी छा अवाम जी ख़िदमत कंदो? असांखे इहो सेखारियो वियो आहे त जेका अॻु वारियूं पुलिस वारियूं हूंदियूं हुयूं, थोरी ओल्ड हुयूं, असां हींअर यंग कयो अथनि, ओल्ड हुयूं, उहे दाबा वाबा ॾींदियूं हुयूं माण्हुनि खे, त असांखे सिर्फ़ु इहो सेखारियो तव्हां उन्हनि खे नॉर्मल प्यार में सम्झाईंदा त उहा हर ॻाल्हि सम्झी वेंदियूं। घुर्जे। असांखे हिते काफ़ी मतिलबु कोऑपरेट बि कयो वियो हो ऐं तमामु सुठो हिते माहौल आहे। असां हिते अची असांखे इलाही मतिलबु हिमत पैदा थी वई आहे त असां पंहिंजी सिंध लाइ ऐं सिंध जे आवाम लाइ घणो कुझु करे सघूं था, उन जी जान ऐं उन जी माल जी हिफ़ाज़त करे सघूं था। यहाँ पे हमें बहुत कुछ सीखने को मिला। हमने यहाँ पे डिसिप्लिन सीखा, खुद को मतलब मजीद आके यहाँ पे बेहतर बनाया और फाइनली आज हम खुश हैं कि हम यहाँ से पास आउट होके जा रहे हैं और बहुत कुछ सीख कर जा रहे हैं हम यहाँ से। जेड़ा ईद के दिन है माशाल्लाह और अच्छा वक्त गुजरा हमारा जो है शादातपुर ट्रेनिंग सेंटर में और जो है ना अच्छा मुजाहरा हमारे सर ने हमारे को बड़ा तरजीह काम में और बड़ी खुशी के दिन है और आज हमारे फील्ड में इंशाल्लाह जो है ना अच्छा मुजाहरा करेंगे इंशाल्लाह, डिसिप्लिन का ख्याल रखेंगे, अपने बड़ों के इंशाल्लाह कदर करते रहेंगे, जैसे थे अभी भी इंशाल्लाह देंगे, पहले भी देंगे इंशाल्लाह। डिसिप्लिन के मालूम सब लोगों का महफूज करेंगे, आवाम की खिदमत करेंगे इंशाल्लाह। जैसे आज आवाम हमारे साथ है, कल हम इंशाल्लाह फिर आवाम के साथ होंगे इंशाल्लाह, वक्त के साथ। क्या नाम है, आवाम की खिदमत करना और क्या नाम है, बहुत कुछ सीखा, कुछ नया भी सीखा। इंशाल्लाह हम अभी हम लोग जाएंगे अपने ज़िलों में, हम क्या नाम है अपनी सिंध पुलिस का नाम रोशन करेंगे, कुछ अच्छी अच्छी कारकर्दगियाँ करेंगे इंशाल्लाह, और अवाम की जान और माल की हिफाजत करेंगे। सही है और शुक्रिया। उर्दू सर, उर्दू जी। बहुत कुछ सीख दिया हमने इंशाल्लाह। यहाँ पर जब से आए, 6 महीने के कोर्स पे हमें बहुत कुछ सिखा लिया है माहौल के बारे में और इसके अलावा हम सिंध पुलिस के लिए बहुत अच्छा काम करेंगे। इसके अलावा हम यहाँ पर बहुत कुछ सीख चुके हैं, जैसे ज़िले में जाकर ज़िले में सिंध पुलिस का नाम रोशन कर रहे हैं। इसी हवाले से बस बहुत कुछ सीख गया, अल्हम्दुलिल्लाह। अस्सलाम वालेकुम। इसमें पांच डाकू मारे गए, चार को जिंदा गिरफ्तार किया गया, भारी तादाद में असला बरामद किया गया। कार्रवाई मुकम्मल हुई है। टोपी उठाओ, टोपी, टोपी, टोपी उठाओ। सिंध पुलिस के जवानों को मुख्तलिफ औकात।